भैया का रिक्वेस्ट है, उनका भाषण सब लोग ऐसे बगराओ, पूरा छत्तीसगढ़ में बगरा दो। जो जो बोलिस ओकर पोल ला खोल दो। अब अगर अपन पोल नहीं खोले तो मैं खोल दूंगा ओकर पोल ला। तो देख लो भाई, वो कहाथे, वो पिक्चर के नाम है तैं राजा मैं राजा, मैं राजा तैं रानी। तो अगला पिक्चर बनाही वो मैं लइका ये ज्ञानी। तो ये मोहन भैया है, वो कहत रहिस कि भाई मार, ताली काकर बर बजाना है, हीरो बर, जे बहुत मार खाय एकर पिक्चर में। तो एक बार जोरदार ताली हो जाए। तो ये छइहां भुइयां 2 में घलो जब्बर मार खाइस यार। जे पाय तेला मारिस यार, ओकर बर फिर एक बार ताली हो जाए यार, जोरदार यार। अउ छइहां भुइयां 3 में तो पहले ही सीन में मार खाइस यार भाई के हाथ यार। तो ओकरो बर एक ताली हो जाए यार। सर, आप लोग को पूरा दुश्मनी है दीपक भाई से लग रहा है। तो ये पिक्चर में मार खाने वाला एक और आदमी बैठे है। मोला मार खिला दे, मोर बर ताली बजी। हर पिक्चर में मार खाथे ये। एकर लइका एकर सेती एकर पिक्चर नहीं देखे, का देखना है, फिर मार खाबे ते। तो शुरू में नहीं खाबे तो आखिर में खाबे, लेकिन खाबे जरूर मार। तो मार खवैया आदमी। अब भैया है, पिक्चर बनात रहिथे और सब लोग लड़ाई झगड़ा, मारपीट करवात रहिथे भैया। तो ये पिक्चर मोहन भैया के पिक्चर है, मोहन भैया के हर पिक्चर एक से एक रहिथे। भैया एकदम जवानी में बनाय रहिसे I love you. अच्छा। जवानी में I love you बनाय रहिसे। उत्तम भैया ओकर, कहाँ के उत्तम भैया? अरे, कहाँ खसक गया? हैं? उत्तम भैया मोर एकदम फेवरेट डायरेक्टर है, म्यूजिक डायरेक्टर है, बहुत सुंदर। ए रे, आ गया, आ गया, आ गया, आ गया। दौड़त भागत आवत है उत्तम भैया। चाय पिए चल दे रहिस, कैसे लगथे? सुसु सु करके। तो उत्तम भैया पिक्चर के म्यूजिक दे है। अब वो गाना तो एकदम जोरदार है भाई, सिंगर मन ला बुला रहे थे ना भैया। गाना गाओ, आप गाओ। अब मैं गा दूँ? आप गाओ, गाओ। हाँ, चलो गा देता हूँ, कहा गाओ, गाओ। आइए, एक बार जोरदार ताली भैया बर। हाँ, बोल बोले, जोरदार ताली हो जाए। का जादू डारे, कहाँ डारे, कहाँ डारे रंग रसिया। और बहुत सुंदर गाना, मोर फेवरेट गाना है, रोज ये गाना सुनता गाना है। मैं और मोर धर्म पत्नी, हम दोनों वॉक करे जाथन सुबह सुबह, बिहनिया बिहनिया, तो यही गीत गाना सुनथन, का जादू डारे, का जादू डारे गीत। तो सर, आप दोनों एक दूसरे को देख के वो जो 25 साल पहले जादू डारे रहिस ते आज तक। तो ये पिक्चर बहुत मोर दिल के अजीज, मोर असिस्टेंट भूपेन चंदनिया बनाय आजा बेटा आजा। ये मोर असिस्टेंट है, सही मायना में मोरे से काम सीखे ये। कहीं और सीख के आय रहिस, ऐसे नहीं है। सबसे पहले वो का नाम है वो इंस्टीट्यूट के? सीएफआई। हाँ, सीएफआई इंस्टीट्यूट रहिस हे, वहाँ मैं डायरेक्शन सिखाऊँ, स्क्रीन पे राइटिंग सिखाऊँ, वहाँ ये आय रहिस हे स्टूडेंट बन के, वहाँ सीखिस, ओकर बाद फिर एती ओती काम करिस, फिर एक ठन पिक्चर बनाइस, मोर जोड़ीदार, सुपर हिट पिक्चर। एकर पहला पिक्चर नो हे, एकर पहला पिक्चर रहिस हे मोर जोड़ीदार, मोहित साहू के फिल्म रहिस हे, और वो भी सुपर डुपर हिट रहिस हे, वो पिक्चर के डायरेक्शन करे रहिस हे। ओकर बाद डायरेक्टर बने के बाद, पिक्चर हिट होए के बाद, जब मैं हस झन पगली बनात रहेंव तो मोर पास आइस, अउ किहिस भैया मैं आप ला असिस्ट करना चाहत हूँ। मैं कहेंव यार, ते पहले ले अतका बड़ डायरेक्टर हस यार, ते का असिस्ट करते, सीख डारे सब। नहीं, नहीं भैया, मैं तो असिस्ट करूँ। और मान लो बीच में कोई पिक्चर मिल गया तो नहीं जाऊँ, वो पिक्चर में डायरेक्ट करे नहीं जाऊँ। और वैसने करीब मैं 3-4 साल तक मोला लगातार असिस्ट करिस, लगभग 6-7 पिक्चर हो गए। ओकर बाद ये पिक्चर, मोहन भैया के पिक्चर भी आज मोर पास आइस, बताइस कि मोहन भैया, मोहन सुंदरानी जी के पिक्चर, मैं कहेंव यार, एकर से अच्छा मौका नहीं हो सके कोई नवा आदमी ला। ये सिनेमा बनाए के जो बाकी मन तो सिर्फ पिक्चर बनाथे, पिक्चर बनाए जानथे, तो पिक्चर बनाना कोई कठिन काम नहीं है। आप कोई ला कहानी लिखवा लो, आर्टिस्ट मन ला पैसा दे दो, कैमरामैन ले आओ, लाइटमैन ले आओ और शूटिंग कर डालो, पिक्चर बना लो, पिक्चर बन जाथे, कोई घलो बना लेथे। ओकर ले बड़े काम है पिक्चर ला रिलीज करना। पिक्चर ला रिलीज करना बहुत बड़े काम है और सुंदरानी प्रोडक्शन जबरदस्त एक्सपीरियंस है पिक्चर ला रिलीज। आज तक सब बड़े बड़े पिक्चर मन ला रिलीज करे हैं। खुद के पिक्चर बना बना के। तो ऐसे कंपनी, इनकर अपन के म्यूजिक कंपनी है, जेमे ओमन अपन पिक्चर ला प्रमोट कर सकते हैं। तो ऐसे कंपनी, बहुत किस्मत वाला ला ऐसे कंपनी में डायरेक्शन के काम मिलथे। तो मैं कहूँ भैया, ये मौका छोड़ना मत, ये करना और बहुत मेहनत से। ओकर बाद मोर पिक्चर शुरू होइस छइहां भुइयां 3। तो ये मोर पास आइस और कि भैया, मोहन भैया पूछिस तो मैं कहेंव मैं छइहां भुइयां 3 में असिस्ट करूँ कहिके। तो ओकर बाद में पिक्चर ला शुरू करूँ राजा रानी ला। तो मैं कहेंव भाई, तुरंत कहेंव, ते कहाँ मोर असिस्टेंट हस यार, अब ते कोई मोर असिस्टेंट नहीं है, ते भाग जा इहाँ ले। तो खत्म, तू रिजाइन कर दे, तोला निकाल देहूँ भाई, काम से निकाल देहूँ तुरंत। यहाँ से जा, अब बाहर हो जा। चाय पानी पीना है, गले लगना है, मिठाई खाना है, कहूँ बैठना है, गप मारना है तो आ जा, बाकी काम वाम करे बर मोर ऑफिस में आए के जरूरत नहीं तोला बोली। वो काबर कहेंव, मैं चाहत हूँ कि राजा रानी तुरंत शुरू करे, ओकर काम ला वो तुरंत शुरू कर दे, वो मैं दे दूँगा। क्योंकि तकदीर है ना, किस्मत और अवसर, ये बार बार दरवाजा ला नहीं खटखटाए। जब पहली बार खटखटाथे ना, तभी दरवाजा खोल देना चाहिए धाड़ से। का पता कौन रास्ता से माँ सरस्वती आ जाए, कौन रास्ता से माँ लक्ष्मी आ जाए। तो वो दरवाजा ला तुरंत खोल देना चाहिए। जब अवसर दरवाजा खटखटाथे आपके, तो वो दरवाजा खोलिस और आज आपके सामने ये पिक्चर हवे, मैं राजा तैं मोर रानी। एला बिल्कुल नवा नवा प्रोड्यूसर मन बनाए, ये मोहन भैया नहीं बनाए हैं, मोहन भैया बस देखत हे, बाकी बनाने वाला तो ये हरे। विजय सुंदरानी मोहन भैया के बेटा ही है और पूरा सब काम ला संभालिस हे। आजा बेटा, ये दे निखिल सुंदरानी। बंटी, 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 बंटी। पूरा परिवार है आज। ये बंटी सुंदरानी और ये पूरा ये लड़का, ये पूरा काम ला संभालिस हे। बंटी, ये निखिल सुंदरानी, ये डीजल देखा तो भाई, ओकर नाती है भाई ये। आज, कल और आज। हाँ, आज, कल और भूत, वर्तमान और भविष्य भी यही मन। तो ये मन सब झन ला, पूरा टीम ला बहुत बहुत बधाई, दीपक ला घलो बहुत बहुत बधाई और पूरा टीम ला बहुत बहुत बधाई, सब झन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। मैं चाहत हूँ मोर बेटा के पिक्चर है। क्या बात है, एक बार जोरदार ताली यार। एक बार जोरदार ताली। गुरु अपन बेटा ला कहा था, बेटा बनाया और ये बेटा सर आपके नाम रोशन जरूर करी। बिल्कुल, बिल्कुल। कोई भी बेटा अपन बाप के नाम रोशन, बाप ला ओकर ज्यादा खुशी नहीं होय, महूँ खुशी होही। और महूँ 4 तारीख के बहुत बेसब्री से इंतजार करत हूँ। मैं भी आज तक पिक्चर के एक सीन नहीं देखे, जतके आप मन देखे यूट्यूब में, ओतके महूँ देखे हूँ। तो अब 4 तारीख के पिक्चर देखबो एकर और आशीर्वाद दे, आप सब झन आशीर्वाद देना है, प्यार दे। मैं कभी अपन पिक्चर बर आप मन ला नहीं कहे हूँ कि मोर करो, प्रमोशन करो, अच्छा, कभी नहीं कहे। लेकिन आज कहा था, एकर पिक्चर ला जम के प्रमोशन कर दो एक बार, मोर रिक्वेस्ट। चलो, धन्यवाद, thank you. Thank you so much sir, एक बार सतीश जैन जी के लिए जोरदार ताली। और अगर नहीं हुआ तो